जब से गवाना लेके आयल नहीं खोलले जवानी के फाइल से जिया रोज तरपी नहीं करे रे सखी चढ़ाए बनले सिनियर झूठो के आपन ऐठेले मोची रे बलम मिलल दिया के छोची रे भातार मिलल दिया के छोची रे जब से गवाना लेके आइल नहीं खोलले जवानी के फाइल तर पीले से जिया पर नहीं करे रे सखी चढ़ाई बनले से नियर झूठो के आपन ऐठेले मोची रे सखी बनले से नियर झूठो के आपन ऐठेले मोची रे भातार मिलल दिया के छोची रे बलम मिलल दिया के छोची रे भातार मिलल दिया के छोची रे बलम मिलल दिया के छोची रे जयसवाल मूवी रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। खद पत्ता यदहना नहीं ढाले लपानी कितना ले कही सखी अपन कहानी खद पत्ता यदहना नहीं ढाले लपानी कितना ले कही सखी अपन कहानी लहंगा रोज भीजतावे झुके बोरियानी थोड़े नहीं भाजा में मोहन कैसे मानी खाना में खोजे लखाए मछली के पूछी रे सखी खाना में खोजे लखाली मछली के पूछी रे भातार मिलल दिया के छोची रे बलम मिलल दिया के छोची रे भातार मिलल दिया के छोची रे बलम मिलल दिया के छोची रे कुकर में हमारा नहीं गहलत दाल करन दिमाग खाली पूछे हाल चाल लखन मुकेश राहुल देखे खजाना सूरज मिसाइल के बननी जनाना सजिया निंदियो नहावे जगले करी बिहान नई हरके जोगावल हमर हो गइल रे जियान मारे लताना हमरा के कहेले मोटी रे सखी मारे लताना हमरा के कहेले मोटी रे बलम मिलल दिया के छोची रे भातार मिलल दिया के छोची रे बलम मिलल दिया के छोची रे भातार मिलल दिया के छोची रे जयसवाल मूवी रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।